राम राम, राधे राधे सारा ने। मन्ने अपना ठा लिया है भाई पर्स, पर्स में घाल लिए मन्ने पैसे। मेरा तो भाई एक का फंडा है, मेरी आया करे महीना में मेरी दो बै इनकम आया करे, वा पूरी मैं साथ की साथ लगा दिया करूँ। 1 रुपया इन्ने नहीं राखती, ना इन्ने राखती, ना मन्ने बचाती मैं। अपना तो एक का काम है, पैसा आओ और खर्च करो, पैसा आओ और उसको खर्च करो, घर पे नहीं रखना भाई बिल्कुल भी, क्योंकि पैसा घर में रखेंगे तो के फायदा। अपनी जिंदगी जियो, मजे लेओ, काचे काटो, ना किसे का लेना ना किसे का देना। मेहनत करो, कमाओ और खर्च करो बस। जिंदगी एक बार मिली है, बार बार मिलती नहीं। तब मैं जा रही हूँ अपने दोनों बच्चा ने लेके आज दादरी, क्योंकि ये बोला हमने ड्रेस दवा ला मम्मी। तो मैं कहा भाई चलो ड्रेस दवा के लाऊंगी थमने, ठीक है। इनकी ड्रेस भाई मैं लाया नहीं करूँ, सही बताऊँ हूँ, क्योंकि मेरी मम्मी ल्याया करे इनकी जब भी ल्यावे है, ठीक है। तो इब की बार बोला मम्मी एक एक ड्रेस दिवा ला हमने। मैं कहा चल भाई चलो दिवा के लाऊँ हूँ। इनने आपके दादा तै कही होगी, दादा गया नाट, दादा नाट गया। तो मैं बोली, मैं कहा बेटा पहली बात तो हमने उस तै कही है क्यों, क्योंकि भाई मेरी छोरी 10वीं क्लास में होगी, आज तक इनने कदे भी ड्रेस व्रेस कदे कोई काम में कोना, ठीक है। म्हारे मेरी मौसी ओमली दिवाया करे, जो इसकी दादी है दूसरी, वा दिवाया करे इनने ड्रेस व्रेस, ठीक है। झूठ नहीं बोलना भाई, जो जिसा करेगा उसकी बड़ाई भी करी जाओगी, किसे का आग लागो तो लागे जाओ, अपना तो सीधा फंडा है, मुंह पर बोल्या करा, सही ने सही, गलत ने गलत, ठीक है। और मेरा कोई फर्क भी ना पड़ता, मेरा कौन साथ है, कौन मेरे साथ कोना, मन्ने किसी का साथ की जरूरत भी कोना, क्योंकि माड़ा टाइम में भाई सच्ची बताऊं कोई काम नहीं आता अपने माँ बाप के अलावा। मैं तो भगवान के बाद अगर किसी ने मानू हूँ, भगवान ते पहला लगा लो जी, भगवान के बाद ला लो भाई। मन्ने तो सच्ची बताऊं, भगवान में तो मेरी कोई आस्था थी ए कोना मेरी, यानी कि धीरे धीरे अब आस्था होने लग गई है भगवान में। भगवान भी होया करे, पूजा पाठ भी होया करे, ठीक। लेकिन पूजा पाठ तो मैं भी नहीं करती, अपने मन में मान्या करूँ भगवान ने भी, मैं मान्या करूँ अपने माँ बाप ने, ठीक। मेरा तो एक वो है, अपने मेरा माँ बाप मेरे साथ रहे जाओ, मन्ने कोई चिंता कोना। और मेरे माँ बाप ने भाई मेरे ऊपर इतना गर्व है, वो हमेशा न्यू कह के बोला करे, म्हारी छोरी कोना, म्हारा छोरा है यो, ठीक। हर किसी आगे यही बात बोला करे। तो मैं अपने माँ बाप का भाई ना तो मैं ऐसा कोई काम करती कि उनका सिर झुके या उनने शर्मिंदा होना पड़े। मैं अपने माँ बाप का जब तक जीऊंगी ना, ना तो सिर नीचा होने देऊँ, ठीक है। मन्ने मेरे माँ बाप का साथ मिले जाओ और कुछ भी नहीं चाहिए। मैं एक फोन करया करूँ, मन्ने या चीज चाहिए है, इतना रुपया चाहिए है, एक फोन पर तुरंत दे दिया करे भाई, ठीक। और वैसे भी मेरा जितना भी रिश्ता नाता है ना, मैं सिर्फ एक फोन करया करूँ, एक फोन में मेरा सारा काम हो जाया करे, ठीक। तो रिश्ते नाते ऐसे बनाओ जो भाई थम उनके काम आ सको और वे थारे काम आ सकें। तो मैं पहुंच गई थी और ये लिफ्ट में चढ़ लिया। हाँ, लिफ्ट में जाके अरे मैं छोरी ने दिखा लूँ, पहले तो छोरी की ड्रेस लेऊंगी, उसके बाद लेऊंगी मैं छोरा की। तो इब हम देखण लाग रहे हैं, निक्कू ने परा परा देखूंगी, जोन सी छोरी ने ठीक लागेगी ले लेगी, क्योंकि भाई बालका की पसंद होया करे, इनने पहनना है। मैं तो इसने कहूँ थी, माँ बेटा शरारा ले ले, या न्यू बोली ना मम्मी। तो माँ बेटा तेरी मर्जी है, फिर तन्ने पहनना, मेरे के आट भाई, मन्ने तो रुपया फूकना है, फूक दूंगी, ठीक है। तो या पसंद करने लाग रही है, इसने लास्ट में पसंद करा था एक लहंगा सा 3500 का, ठीक। माँ ले ले भाई, ठीक, क्योंकि बालका का भाई हर किसी का शौक होया करे ओढ़न पहनन का, म्हारे भी था, ठीक। तो क्यों मखा कि छोरी की इच्छा म्हारी जो पसंद है वो ही दवा दे है, तो हमने ले ली थी, लेके हम नीचे आ गया। हाँ, ये मैं यो लिया हमने, तो इसका रुपया दे दिया है मैंने, और बिल कटवा के और फिटिंग खातर ब्लाउज दे के, और हम जावेंगे भाई दूसरी दुकान पे, उस तै लेऊंगी मैं छोरा की ड्रेस। उरे मैं छोरा की ड्रेस देखण लाग रही हूँ। यो बोला, मम्मी मन्ने तो ग्रे कलर चाहिए है, तो कार्गो पैंट लेवा था, वो कार्गो पैंट में ग्रे कलर मिला कोना, फिर यो इसने यो ब्लू पसंद कर लिया, ठीक। और वाइट शर्ट पसंद भाई मन्ने करी थी, मखा शर्ट बेटा मेरी पसंद की ले ले, पैंट तेरी पसंद की ले ले। तो भाई मैं दोनों ने कपड़ा कुपड़ा दिवा दिया है। बस इसका भी नू लगा लो, बिल कटवाना रह रहा है। मखा एक बार तू पहर के और देख ले भाई, बेरा पाट जा छोटी बड़ी का। तो वो चेंजिंग रूम में जा रहा है, चेंज करके देखे है। तो देखते हैं किसी ड्रेस आवे है, किसी लागे है, उसके पहनना के बाद फिर इसने वो कर देवेंगे। तो इसने पहर के देख ली भाई, ठीक, यो सही आई है, फिट है कती, और छोरा के पसंद भी आ गई। तो मखा बेटा तेरे पसंद आ गई, तन्ने अच्छी लागे है तो फिर ले ले, कोई दिक्कत कोना। तो भाई दोनों की अपनी पसंद की ड्रेस दवा दी तई, ठीक। मेरी पसंद की मैं दिवाऊँ थी, फिर नाट गया। मखा भाई रहने दे, तो अपनी पसंद की ले लो, तो मेरे की दिक्कत है। तो इब हम भाई बिल कटवा के अपने चल पड़े हैं। बालका ने जूस जास प्या दूँ हूँ, एक आइसक्रीम खावेगा कहवे है, एक जूस की कहवे है, तो दोनों ने दोनों चीज दवा दूँ, आइसक्रीम भी खुआ दूँ और जूस भी प्या दूँ हूँ। और प्या के फिर घर ने जा लें, क्योंकि कसूती गर्मी घाम हो रहा है। अर उरे मिल गई थी हमने वो काकी भविष्य। नु बोला, "देख मोनिका डागर वो लोग गोलगप्पे खावे।" मखा, "गोलगप्पे ना खाती, मैं तो जूस प्याऊं हूँ और बालका ने प्याऊं हूँ।" तो हम जूस पीण बनन लाग रहा है हमारा, ठीक है, पी प्या के ले ल्या के अर इब अपने घर ने लिकड़ेंगे भाई, क्योंकि घणा भुंडा घाम पड़े है। मेरा तो ऊं भी घर ते बाहर जाण ने जी नहीं करा करे, सिर में दर्द हो जाया करे कसूता अर आंख दुख्या करे मेरी घर ते बाहर लिकड़ते ही, तो मेरा ऊं भी कम में जी करया करे जाण ने। अर ये फाटक भाई बंद थी, रेल आ रही थी, इसलिए उरे फाटक पर खड़े हो गए। ओहो, इतनी गर्मी बढ़ गया कती। और जबकि 2 ही मिनट खड़्या होया, हम ज्यादा देर उरे खड़्या भी नहीं होया। ये देख लो, ट्रेन निकलते ही फाटक खुले थे, खुलते ही फाटक टपरा, छोरी ने आइसक्रीम दवाऊंगी, छोरा ने, छोरी ने, दोनों ने आइसक्रीम दवा के फिर उरा ते मैं निकल लूंगी भाई। क्योंकि बुरा हाल है बाहर, घर ते बाहर ते लिकड़न का कोई धर्म में नहीं रह रहा। मेरे ने तो वो भी गर्मी कती पसंद नहीं, जाडा पसंद है। जाडा में तो मन्ने कित्ते घुमा लो, कित्ते ले जाओ, कोई दिक्कत नहीं, लेकिन गर्मी मेरे ते कती सहन नहीं होती। अरे भाई, हम पहुंच गए हैं घर ने। आ लिया गाइज, और बढ़ गया इतना भुंडा घाम, गर्मी है कसूता, मुंह धोया है, ठीक है, आंख देख किसी हो रही, कती कसूता काम हो रहा है। दवा ल्याई दोनों बालका ने ड्रेस, मेरे कान का ल्याणा भूल गई। छोटा छोटा ले आऊंगी उसे, वाइट कलर का ही लेना पड़ेगा। तो निक्कू का है, ये छोरा की जींस है, कार्गो में। कपड़ा कसूता सॉफ्ट है इसका, घणा गदर कपड़ा है। या इस पे शर्ट है वाइट कलर की। भाई, हमने आराम कर लिया था, आराम करके वैसे किसी ने सुनी भेज दी थी। शाम का टाइम हो रहा है 5 का, 5 बज रहा है। तो आज था शुक्रवार, शुक्रवार ने हमारा दादा जोड़ाला इसकी हरदन आला की जोत बत्ती लाग्या करे। तो बालक बोले, "हम मंदिर में जावांगा।" तो मखा, "ना बेटा, अकेले कोना भेजू, चलो तो मैं भी चाल पड़ूंगी, मैं धोक भी मार आऊंगी।" मैंने बोल भी राखी थी, मैंने कुछ काम होना था मेरा, वो बोली थी, तो मेरा काम भी हो गया था और फिर मेरी याद भी आ गई थी। मैं, चलो शुक्रवार भी है और चलो। भाई, मेरे तो दादा जोड़ाला ही है जो यानी कि मेरा तुरंत ही यानी कि मैंने काम करके दिया करे। मैं पहली बात तो भाई रोज रोज कुछ इसी चीज मांग्या नहीं करूँ, कोई मान ले कती इमरजेंसी हो जाए और मैं कोई चीज बोल दूँ ना, मेरी तुरंत सुण्या करे, ठीक है। तो फिर मैं अपना आ गई थी, क्योंकि मैं कदे भूल जाऊँ भाई, चलो अपनी जोत बत्ती लगा आवे हैं। तो हम भाई मंदिर में पहुंच गया था, यो हमारा मंदिर है, ठीक है। मेरी तो भाई कदे ते सुनता आया, कदे ते, ठीक है। ज्यादा तो वो ही बात है, मैं खुद नहीं मांग्या करूँ कोई इसी उसी चीज, कती नु अड़ जा जब तो भाई बोलना भी पड़े है। तो मैं आ गई थी, जोत बत्ती लान लाग रही हूँ। यो है हमारा, ये शेरा वाली माता, वो शनिदेव का मंदिर जो कर सारे हैं उरे, ऊपर जो मंदिर है उसमें वो भोला का है। तो मैं फटाफट जोत ला दूँ हूँ, ठीक है। प्रसाद ले आई थी, प्रसाद मेरे तो पैकेट खोलो थी, खोला ना रहा। तो जोत बत्ती लगा के फिर मिलते हैं आप लोगों से। ये उरे ऊपर भोला का है, भोला पा आ गए हैं, लगा दूँ हूँ, क्योंकि मैं थोड़ी जल्दी जल्दी लगा करूँ जोत बत्ती। भाई मैं ज़्यादा टाइम ख़राब नहीं करा करूँ, क्योंकि घर में जाके काम भी करना है, वो भी कुछ मांगना मूंगना तो के है, अपना हाथ जोड़ो, घर में सुख शांति रहे, बस वही चीज़ मांगा करूँ मैं तो। न्यू कहे इसके अंदर मार्शमैलो हो, मको मार्शमैलो क्या होता है? वो मार्शमैलो ना, चॉकलेट होवे है। हाँ, चॉकलेट तो टॉफी। ठीक से, मैं सोची मैं कुछ और मार्शमैलो है। हमारे धर्म को भंग मत कर देना बच्चों तुम। नॉन वेज कोनी, मतलब वेज है। ये है भाई, मेरा फेवरेट था पोलो। हाँ, मार्शमैलो खा है। चोको पाई है। चोको पाई। खा लो गाइस, थम भी खा लो। हैं? नहीं, या मार्शमैलो व्हाइट कलर की क्रीम। अर या वीडियो भाई एक दिन पहले की है शायद। हम खेत में लैंड लूंड दाबा था, खेत में मैं चाय चुय लेके गई थी, पानी चाय लेके बैठी हूँ पेड़ के नीचे। ठीक है। ये देख लो कितने फूल फूल हैं पेड़ के। ये दिखण लाग गई। लागी दिखण। देख, हमारे खेत में फूलां का पेड़ भी ला रखे हैं हमने। बताओ क्या है इसका नाम? नाम बताओ भाई। इसका शायद रस भी तो पिया करें इस फूल का, है ना? छोटा छोटा था ना जब, मेरी याद है, मम्मी और लावणी करया करती ना, जब हम इन्हें इकट्ठा करया करता, कुड्डा लगा लिया करता इनका, खेल लिया करता इन फूलां ते। इसमें बीज। ये रही जाम आई भाई। जामणी तो थी, कोन जामणा? जो अभी पे ना। चाय पी लो गाइस, चाय। 30, 15, 15, 30। और देखो गाइस, थमने सुकून ने सुकून मिलेगा देख के, बस पेड़ पेड़ है और कुछ नहीं है, ठीक है। अगर भाई मैं सच्ची बताऊं, बालक बच्चा की टेंशन नहीं हो तो मैं तो अपने किते निकल जाऊं नू ही। मेरा घर गृहस्थी में 1% मन नहीं है, ठीक है। जब म्हारा रिश्ता करया ना, जब मैं नाटी थी, भाई मत करो, मत करो, मन्ने कोना करना, क्योंकि मन्ने कोई इंटरेस्ट कोना, ना तो आदमियां में इंटरेस्ट, ना मन्ने घर गृहस्थी में। मानी, ठीक है, मैं आज तक पछता रही हूँ अपना डिसीजन में। नाटी, घर आला नहीं मानी, पर मैं उन्हें दोष भी दे दिया करूँ, तुमने मेरी बात ना मानी, मैं पछता रही हूँ, देख लो, ठीक है। कुछ ना भाई, घर गृहस्थी में भड़क टेंशन के अलावा जिंदगी झंड है और कुछ नहीं है, ठीक। तो कोई ब्याह मत करवाइयो, अपने नुए रहो।